श्री हमूलाल देवेरो 178वी जात्रा महोत्सव ए समारंभेर माई उपस्थित पूज्य आपण धर्मगुरु लोकेश महाराज, ओनोर चरणेर माई दंड नमस्कार करतो हुयो, अनोज आपण समाजेर धर्मगुरु अनिल महाराज, ओनोर चरणेर माई दंड नमस्कार करते हुए, आपण पूज्य शंकराई आपण वस्तीर अतेर रहिवासी छो, म्हैसरगार माई मोटो आश्रम मंदिर बना मेले छ, ओनोर चरणेर माई दंड नमस्कार करतो हुयो, अनोज आपणो हत्याळीरो आपणो विलास महाराज, ओनोर चरणेर माई दंड नमस्कार करतो हुयो, आज आपण वाते सामळे जेती बी आपण चिकनागाव बंजारा तांडेर माई जो हिंगलाज देवीरो आश्रम करान मोटो मठ कर मेले छ, आपण लोकेश महाराज अन कलकोरारो आपण सुक्षेत्र देवी तांडार कांई आपण बापू अनिल महाराज वाते सामळणू पडता। आपण का करन कतो ई जात्रा आपण धर्मगुरु जो हमूलाल महाराज छ, ओर हतळीर माई जो एक पवित्र यात्रा स्थळ जो कर मेले छ, आपण कन हमार हमूनगरेर तो स्वयं 90% लोक जातायचं होता। वो बापूर धर्मस्थळेंदार पूजा करतानी ओतेर छे होता ते कला मेले छ। म्हणून आपण छे गोर हतळीन जातानी श्री हमूलाल महाराज देवस्थाने जान ओत दर्शन लेन आमेली एकन म समजू छू। अब आपण हमूनगरेर माई जो ई हमूलाल देवस्थानेरो जात्रा, ये जात्रा जो कमिटी छ, आपण तांडेरो नायक संजीव कुमार हेमनाथ राठोड, आपणो तांडेरो कारभारी प्रेमसिंग बैराम चव्हाण आणि आपण ग्रामपंचायत मेंबर डॉक्टर संतोष नाईक, निर्माजी राठोड आणि आपण अमित चव्हाण धर्मपत्नी, ये से आपण वस्ती डायसाणे भळताणी ये जात्रा महोत्सव कार्यक्रम कांई यशस्वी रूपेण करे वास्ते ओ से तनो मन धनेती करेंद्र पाटील खावतो ये व्यवस्था कर रहे हैं। आणि दुसरी बात। मार जोर से ताली, ताली, ताली मारो, ताली मारो। हाँ, ना। दुसरी बात। हाँ, ना। की आज वो काय जत्रा रेता बी, वो घरेलू आज हमारा लोग हमार चंद्रकांत वाट केलो मा, बड़ा काणो कालो कार्यक्रम। कोई खावतो नहीं बाबा, ये ना कहीं करा। परमात्मा काणो कालो बनती। तार दाड़ो के तो पुजार माई जे व्यवस्था रेतानी जे कार्यक्रम कर रहे थे, काय वस्तीर माई जो तम एकताती ई हमूनगरे कीर्ति बढ़ाय वास्ते आपण हमूलाल महाराजेर जो जत्रा व्यवस्थित वाई कर रहे छो, तमेन म कोटि कोटि नमस्कार करू पड़े। का कारण तो आजर परिस्थिती नाजूक आहे की काल देवस्थानेन जो जीर्णोद्धार वास्ते जो तनो मन धनेती जो सेवा केली, जे नाम लेतानी कांई आपण किशन टोपा चव्हाण वो संचालन करतानी सेन सन्माने वास्ते सेन हरते लगाडो। त्यामुळे घणे लोक काल आये पण वेते, आज आमेले बी तो बी वो नाम लेरे छ। आतानी ये जात्रा निमित्त जो वस्तीवाळे वणीती जो सन्मान छ, वो तम स्वीकार करलेन जाणू केतानी म तमेन विनंती करू। पछे काय बात करतो, घणे लोक काय जाणे रेगे छ। अब सारी तांडेन घरपट्टी द्यायची, सन्मान करेरो बी वेनी। आपण केवाळेन घणो सरळ छ, करेवाळेन घणो काही तर फेरी छ। काय करतो करेवाळो सेन अर्ध्या लगा लगा, अर्ध्या लगा लगा करणू पडछ। आपण एखादी भूल बी एक वापरत होतो, आपण सहकार करतानी आपण जात्रा कार्यक्रम यशस्वी करलेणो करतानी म तमेन विनंती करू छू। आणि कालेर कार्यक्रम आपण वीर हनुमान मंदिरेर उद्घाटन ओ पूर्ति मंदिर होयो तो बी जो मूर्ति दिनो तो, जो शिवराज पाटील काल आयो तो, ओन आपण ओर कुटुंबेन आपण ओन आयरी करन, ओन सन्मान करतानी मेले छा। आणि आपणो पूज्य श्री डॉक्टर तन्वीर शिवाचार्य बापू आपण धारणे आतानी भाग लेन वो मूर्ति प्राण प्रतिष्ठापने करे वास्ते आपण काही आशीर्वाद देतानी म वो तन्वीर शिवाचार्य हारकोड श्रीन बी काहीच म आज घणो भक्तिती काहीच म प्रणाम करू। आज घणे कार्यक्रम रकाड मेले छ। हमार काका जयसिंग राठोड वो आजेती कोनी, घण दाड़ेती आपण वस्तीर माई जो कोई बी काहीच जो शिक्षणेर माई वो प्रगती लच, वो ज्यादा प्रचलित लेतानी जो पास वच, म्हणून प्रोत्साहन दे वास्ते वो काहीच प्रतिवर्ष वो हातेती म्हणून मान सन्मान करतानी म्हणून धनसहाय्य करच। वो कार्यक्रम छ। आणि वजी आपण कन जो उत्तम सोसायटी करतानी आज बोडी जो सासू ससरे काहीच घणो भक्तिती देखच, सासू ससरे सेवा करच, वो बोडी म्हणून बी काहीच उत्तम सोसायटी करतानी सवार जो नाटकेर कार्यक्रम छ, वो टेमेन काहीच म्हणून बी सन्मान वच। आणि आज आपण कन घणे जण, आपण रामचंद्र काहीच कुमार नाईक, आपण रामचंद्र गंगाराम राठोड, आपण प्रेमसिंग बैराम चव्हाण, आपण प्रेमसिंग रूपसिंग राठोड, आपण विनोद भीमसिंग राठोड, किशन, आपण टोपा चव्हाण, वो आपण पूर्ण सिंग सोमा, और बाद ये आपण काहीच ये आता चंद्रकांत कोमा, अविनाश कोपा, ये घणे माणस, हाँ, नाम लेणो करतो जो हमार कन आपण वस्तीर माई जतरा काही तम यंग छो, तम घणो हुरपेती काम केले छो। तमार घणे लोकूर काहीच नाम मार भावनार माई छ, पण समार भावेती हा तो टेम गणवेली छ। अब भजनेर कार्यक्रम छ, तमचं भजन सांभळे वास्ते आशा करन बेठे छो। अब आपण बापू आशीर्वचन छ, जेर वास्ते जो आपण वस्ती कतरा माणस छो तम, जो मुंदाळ चलेतानी जो काम करो छो,